होरमारिन यीशु सहाय। गुचा नाम सबद स्कूल पढ़ना ती पहले डंडी मेनोत। यीशु निंग्है बचन, मसीह निंग्है बचन, यीशु निंग्है बचन, मसीह निंग्है बचन, ओहमा डंडी खातिर धन्यवाद। धर्मेस नू दुलारो एंग्है अयंग बंग और भाई बहिन, सन्नी कोहाँ ओर्मारिन एन इन्नन्ता दैनिक सबद पाठ नू एन स्वागत नन्दन। धर्मेस गही बड़ी चोन्हा तुले नाम इन्ना और ओंघोन धर्मेस गुसन बरआ ओंगदत। इन्नन्ता सबद पाठ नू ओर्मारिन एंग्है तरती यीशु सहाय। बरआ नाम इन्ना सबद पाठ पढ़ना ती मुन्द बीकी नाम धर्मेस गुसन बिनती ननोत। मेर्ख़ा नू रऊ सवंग उयु धर्मे बाबा होय, एम और ओंघोन निंग्है छमे बरदम, एम ईस लायक मला पहें नीन एमन चोन्हा नंजकय, और निंग्है चोन्हा तुले एम इन्ना निंग्है गुसन बरआ ओंगदम। ई समय नू निंग्है कत्थन एम सिखरआ बेद्दम, नीन एम्है संगे मना बाबा होय, एमा गे निंग्है नेम्हा बोल तसिन चिआ, ताकि निंग्है कत्थन एम सिखरआ ओंगोम। निंग्है कत्थन निंग्है पवित्र आत्मा लेके एम बुझरआ ओंगोम और निंग्है राजी खातिर एम तैयार मना ओंगोम। इन्नन्ता हरेक मेनू आलर संगे मना और नेतहार इन्ना दुखे नू रअनर, खिलपत नू रअनर, आर संगे मना, आरी दुखेन, आरी खिलपत बोनिन दूर नना। इन्ना ई समय नू एम ओर्माम निंग्है ख़ेक्खा नू सौंपते हुए, ई बिनती यीशुस गही नामे ती नेदम, मेनादन निंग्है मेर्ख़ा राजी नू गरनर चिआ। आमीन। ई त्रिमास च नाम उत्पत्ति गही किताब ती नाम सिखरआदत, शुरुआती किताब, शुरुआती दुनिया गही एकासे बंचा अदी बारे ती नाम सिखरआदत। केरा हफ्ता जे नाम सिखरकचकत खतरना गही बारे, एकासे अन्ती आदम हवा पाप नू खतरर और अदी चलते ए दुनिया नू जे कि एकासे दुर्दशा मनी आ बात के नाम सिखरकचकत। इन्नन्ता पाठ जे कि तीसरा पाठ हिके और इन्नन्ता पाठ नू जो है विषय चीरका रई कायन और असकी अपराध, कायन और असकी पाप। कायनस की बारे नाम अख़दत का कायनस जे कि आदम और हवा जे कि पति पत्नी हिकनर, पहला धर्मेस गही कमचका आलर हिकनर, ई ईर ती अन्ती पहला कोहाँ तंगदस जनम होदस और अस गही नामे हिके कायन और कायनस गही अपराध गही बारे ई सप्ताह नाम सिखरोत। इन्नन्ता ख्याल उइना गही कत्था जे चीरकी रई उत्पत्ति गही किताब 4 अध्याय अदी 7 पद नू नाम पढ़दत का यदि नीन अच्छा ननय होले निंग्है भेंट अबोन एन्देर गरहन मा मनो, और यदि नीन भला मा ननय तो पाप निंग्है नू नुखरकी रओ, और अद गही लालसा निंग्है तरा रओ, और आद अन्ती निंग्है नू राजी ननो, एन्ने बअर की रई, शुरू किताब गही, जो उत्पत्ति किताब 4 गही 7 नू नाम अख़दत। उत्पत्ति की किताब 4 अध्याय नू जे नाम पढ़दत तो जो है, अख़आ ओंगदत का जो है एकासे अन्ती आलर जनम होचर और जनम होअर की रई और अबड़र एकासे खेअनर अदी बारे भी नाम अख़दत। जे कि उत्पत्ति की किताब 3, 6, 8 नू गही और उत्पत्ति 4 गही 8 नू नाम तुलना ननोत तो जो है, दोनों अध्याय जो है कि ई दुनिया ता ई जमीन ही जो है श्रापित मन्ना गही बारे नाम एरदत का जो आदम्स पाप नन्दस और आदम्सिन जो है धर्मेस बअदस का नीन उपज परिश्रम नने, नीन अपन गरम अबोन चुआबए और जो है, निंग्है जमीन जो नीन जितना परिश्रम नने अतना भी निंग्है उपज मा मनो और बड़ी कठिनाई ती नीन ओने मोख़े एन्ने बअर की रई। नाम एरदत का जो कायनस ती बारे भी जो है नाम एरदत का जो है कायनस एन्देर नन्दस अदी बारे जो है नाम सिखरआ ओंगदत का जो है एकासे कायनस अन्ती हबीलसिन पिटदस और हबीलसी पिटना गही चलते जमीन ती जो है आसी खून आवाज ननी एन्ने बअर की ओन्टे जो है बुझेर गही बारे नू नाम एरदत का जो है धर्मेस की बारे, धर्मेस आसिन हूँ आगे तरा नाम सिखरोत, जे कि कायनस की बारे, पाप की बारे नाम सिखरआ ओंगदत। आदम और हवा जो है नाम एरदत का जो है अदन बारी बओन इबड़र अम्बर की रई और जो है, कायनसिन जनम चिई हवा और जो है आद बड़ी उत्साह गही संगे बई जे कि उत्पत्ति की किताब 3 गही 15 नू जे धर्मेस प्रतिज्ञा नन्दस का ओन्टे स्त्री ती ओन्टे उद्धारकर्तास छोड़ाबआ गे बरओस। और जब हवा कायनसिन पहला ख़द्दसिन जब जनम चिई तो आद उम्मीद ननी का ईद जो है, पहला ख़द्दस हिकदस जे कि ईस छोड़ाबओस एन्ने बअर की रई। लेकिन आगे चल के नाम एरदत का जो है कायनस और जो है हबील्स गही बारे उत्पत्ति 4 गही 1 और 2 नू रबुअर गही पाठ नू नाम जब बरदत तो एरदत जो है उत्पत्ति की किताब 4 और 1-2 नू पढ़आ ओंगदत। और ये जो है दो भाईर जनम होनर नाम एरदत कायनस कोहाँ और हबील्स छोटे। और इबड़र जब जनम होनर तो जो है और इसन नाम एरदत का जो है आदम्स ती जो है ओन्टे बेटा जनम होई के जो है, और आद जो है घोषणा ननके जो है, हवा बई के जो है, एन जो है धर्मेस ती सहायता ख़क्खर की रई ओन्टे आलासिन, ओन्टे मर्दनसिन ख़ेक्खदन एन्ने बअर की रई हवा बई। और ईसिम जो है प्रतिज्ञा चिचका ख़द्दस हिकदस एन्ने बअर की रई। लेकिन नाम एरदत जो कि इसन किस तरह से ईद पेश ननी, लेकिन जो है काइन से नामे जो कि नाम एरदत हिब्रू ती बरई और जो है आद जो है कन्हा ती बरई और अदी अर्थ जो है नाम एरदत को जो है प्राप्त करना, जे कि हवा जो कि ओन्टे विश्वास ननिक, लेकिन जो है आद अन्ने मना पुल्ली जे कि शक्तिशाली मिला है ने बरकरी बरई। और इसन जो है नाम एरदत का जो है हबील जो है कि हेबेल, अंग्रेजी ती जो है हवा का एक कास एन्ने बअर की सांस, एन्ने बअर की जो है भजन संहिता 144 की 4 नू नाम एरदत। और ईस जो है नाम एरदत जो कि आगे सोमवार ता पाठ नू दो भेंट की बारे नाम एरदत। सोमवार उल्ला ता पाठ नू दो भेंट की बारे जो कि उत्पत्ति 4 अध्याय, 1 अध्याय 4 पद, 1 ती 5 नू नाम पढ़ांगदत। इबड़र निश्चय तौर से जो है नाम एरदत दोनों भैर जो है अलग-अलग रहचर। जैसे कि नाम एरदत का जो है काइन्स गा खेती बारी ननू आलस रहचस, आस खेती बारी ननू लेस, लेकिन हाबिल्स जो है एड़ा मेढ़ो खापू रहचस और आस जो है ओन्टे चरवा रहचस, खापू रहचस, एड़ा मेढ़ो खापू रहचस। और यह दो जो कि नाम एरंगदत का दो चीज नाम ख़क्खांगदत कि जो कि काइन्स गा परिश्रम नना लगियस और बड़ी परिश्रम की संगे आस अनाज उपजा लगियस, लेकिन हाबिल्स गा ओन्टे मेढ़ो खापुस रहचस और आसिन एका अपन मेढ़ो खातिर आ झुंड खातिर और आस एकासे कोमल और प्रेमी दयालु हृदय रहचा। इदिन इदी और इस तरह से और नाम एरदत का जो है काइन्स गा उपाज में से, फल में से आस बलिदान ओन्द्रस, लेकिन हाबिल्स गा भेड़ बकरी में से आस जो है बलिदान नन्दस। और इबड़र जो है अलग-अलग बलिदान ओन्द्रनर। और इसन नाम एरदत का काइन्स गही बलिदान अबुन धर्मेस स्वीकार मा नन्दस, लेकिन हाबिल्स ही बलिदान अबुन धर्मेस स्वीकार नन्दस। असन जो है नाम एरोत का धर्मेस गही मांग रहचा का जे नाम एरंगदत का लहू गही द्वारा उद्धार, ख़ेंसो तिन्ती उद्धार, इस तरह से, लेकिन इसन नाम एरदत का हाबिल्स धर्मेस गही बाचका लेखा बलिदान ओन्द्रदस, ओन्टे पाप क्षमा के लिए बलिदान और धन्यवाद गही बलिदान, जे कि धन्यवाद गही बलिदान जे रहचा, जे अनाज में से, फूल फल में से जो है बलिदान ओन्द्रना रहचा। और काइन्स अन्ती फूल फल और अनाज में से बलिदान ओन्द्रदस, लेकिन काइन्स गा दोनों बलिदान ओन्द्रदस। आस जे कि पशु में से भी, मेढ़ो में से भी आस बलिदान, पहला उठाम बलिदान ओन्द्रदस और अनाज में से भी धन्यवाद बलिदान ओन्द्रदस। इस तरह से जो है नाम एरंगदस, जो है दो बलिदान इसन नाम एरदत। धर्मेस जो है, धर्मेस गही बाचका लेखा इस्तिक नाम सिखरआ ओंगदत का धर्मेस गही पेसका लेखा नमे गही जो है धर्मेस गही उपासना नना चाहे तो धर्मेस गही बलिदान अरगअना रई। इन्ना काइन्स गा तंग्है विचार लेखा, तंग्है लेखा धर्मेसिन कमआ बिद्दस, लेकिन जो है हाबिल्स जो है धर्मेस गही बाचका लेखा आस बलिदान अरगअदस। काइन्स गा बअदस का एंग्है बलिदान तंग्है लेखा जो धर्मेस स्वीकार ननोस एन्ने बअर की रई, लेकिन जो है हाबिल्स गा धर्मेस गही बाचका लेखा बलिदान अरगअदस और हाबिल्स ही बलिदान अबुन स्वीकार नन्ता रई। मंगलवार ता पाठ नू नाम एरदत का जो है अपराध, जे कि उत्पत्ति 4 अध्याय अदगी 3 गे 8 नू नाम पढ़आ ओंगदत। इसन जो है ओन्टे दुखद ख़ीरी तिंका रई। दुयो भाईर रहचर और कोहाँ भाईस जो कि सन्नी भाईसिन, यानी कि काइन्स हाबिलसिन जो है पिटदस। और असकी जो है कारण एतरे रहचा का जो है आसी बलिदान अबुन धर्मेस स्वीकार मा नन्दस और काइन सी बलिदान अबुन स्वीकार मा नन्दस और हाबिल सी बलिदान अबुन स्वीकार नन्दस। और जो है इदी गही अन्ती काइन कायरदस और जो है आस गही बाई नू, आस गही चेहरा नू, चेहरा मुरझारई काली और जो है काइन्स गा धर्मेसिन और हाबिलसिन दोनों झरिन आस कायरदस। और जो है यही कारण जो है कि आस गही इतना ही कारण रहचा का जो है काइन सी बलिदान अबुन धर्मेस स्वीकार मल नन्दस। और धर्मेस ती और हाबिल्स ती जो है काइन्स नाराज मंदस और हाबिल्स ती आस कायरदस और आस ती जो है ईर्षा नन्दस और परमेश्वर, धर्मेस अन्ती हाबिल्सिन अनुग्रह नन्दस। और धर्मेस काइन्स ती दो सवाल नन्दस। उत्पत्ति 4 गही 6 नू नाम पढ़ा ओंगदर, जे कि धर्मेस आसिन मेन्दस का निंग्है भाईस एसन रअदस, एन्ने बअर किरी काइन्स बअदस का एन्देर एन एंग्है भाईसी चरवाहा हिकदन। दूसरा नाम एरा ओंगदत का जो है, एरा हाबिल्सी ख़ेंस ता जो है, ख़ेख़ेल चिल्लारआ लगेन्ती, एन्ने बअर किरी। जे कि नाम एरा ओंगदत जे धर्मेस इस तरह से जो है, काइन्सिन चेताबअदस, यदि व्यवहार अबुन नीन मा बदलओय, तो जो है निंग्है बड़ी दुखे मनो, चाहे तो भला मा नने, होले निंग्है अन्ती भला मा मनो, और नीन पाप निंग्है जिया नू नुख़रकी रओ, और आधी लालसा निंग्है तरा रओ, एन्ने बअर किरी आसिन चेताबअदस। और असली कारण जो है, धर्मेस आसिन बअदस का जियन ता पाप अबुन एद्दस। और धर्मेस काइन्सिन एदआ गे कोशिश नन्दस का जो है अवश्य निंगा गे बदलारना रई। और दूसरा जो है प्रश्न धर्मेस काइन्सिन बअदस, आत्मा संयम गही जरूरत रई। यदि काइन्स अपन अबुन नियंत्रण मा नन्दस तो जो है पाप आस गही नू जो है आक्रमण ननो और जो है धर्मेस बअदस का जे कि पाप रई अदिन अन्ती निंगा गे नियंत्रण नन्ना रई, ए नहीं कि पाप निंगा नियंत्रण ननो, एन्ने बअर किरी चेतावनी चिअदस। और इस तरह से जो है नाम बुधवार गही पाठ नू नाम बरओ तेरो जो है, धर्मेस काइन्सिन दंड चिअदस। उत्पत्ति 4 गही 9 ती 16 गूटी नू नाम पढ़ा ओंगदत। धर्मेस जो है काइन्सिन मेन्दस का निंग्है भाईस एसन रअदस। ई सवाल मेन्ना गही पीछे धर्मेस गही उद्देश्य एन्दरा रई? और जे कि काइन्स पाप और जो है भगोड़ा बनना गही बीच नू जे संबंध रई। और ये जो है दुनिया नू हमेशा के लिए एक ओन्टे अड्डा ती दूसरे अड्डा आस अन्ती भ्रमण नन्त कुद्दते रओस। और धर्मेस अन्ती ई सवाल काइन्स ती नन्दस। ई सवाल जे कि नाम एरदत का जो एहे सवाल आदम्स ती भी धर्मेस सवाल नंजकचस, आदम्स ती हूँ धर्मेस नंजकचस। और आदम्स ही और काइन्स गही जवाब नू एन्देर अंतर रई? एहे सवाल जे कि आदम्स ती हूँ नंजकचस का आदम्स, एन्देर नीन आ फारा बुन मोक्कय? आदम्स झूठ मा बोलदस, लेकिन आस अपन पाप अबुन हवा मइय्याँ, यानी कि नारी मइय्याँ आस थोपदस। लेकिन इसन नाम एरदत काइन्स गा झूठ बोलदस, झूठ बअदस। एन्देर एन एंग्है भाईसी चरवाहा हिकदन? नाम एरा ओंगदत का काइन्स खुद तानिम अन्ती अपन भाईसिन पिटकाचस, लेकिन आस एन पिटकइंचकन बअर केरी मा बअदस। धर्मेस चाहलियस का पाप अबुन स्वीकार ननोस, हाँ एन अन्ती एंग्है भइसिन पिटकन एन्ने बअर की। लेकिन धर्मेस बड़ी उम्मीद की संगे आसिन बछाबआ गे सवाल नन्दस, लेकिन आस झूठ बोलदस। और इस तरह से जो है नाम एरा ओंगदत का जो है आगे दूसरे सवाल जो है खून चिल्लारआ ली एन्ने बअर केरी। अइय्या नाम एरा ओंगदत का जो कि खून जो कि ख़ेंस का आ चिल्लारओ एन्ने मला, लेकिन जो है धर्मेस गही कत्था बअना गही नाम एरदत का जो है धर्मेस जमा कुछन अख़दस। काइन्स धर्मेस ती बअदस का एन निंग्है आड़ नू रओन, उत्पत्ति 4 की 14 नू नाम पढ़आ ओंगदत। ई जो है शब्द, आड़ की शब्द जो है नाम एरा ओंगदत का जो है सजा ईद ई का जो है काइन्स अबुन ख़क्खरओ। और काइन्स जो है ई पृथ्वी नू भगोड़ा बनअर केरी रओस। और जो है आसिन जो है इसन नाम एरदत का जो है काइन्स गे ओन्टे इल्चका रहचा का एंगन जो है नीकिम पिटोर चिओर। इदिगे अन्ती धर्मेस बअदस का काइन्सिन नेतहर पिटोर आर गे अन्ती एन सात गुना सजा चिओन बअर केरी बअदस। तो जो है धर्मेस आस ती नाम एरा ओंगदत। आगे पाठ नू बृहस्पतिवार नू नाम एरदत का जो है आलर गही अधिक अधिक जो कि दुष्ट मनते काना। इस तरह से उत्पत्ति 4 गही 17 गही 24 नू नाम पढ़आ ओंगदत। काइन्स जो है आगे पीढ़ी गे बारे जो है नाम एकासे अन्ती पृथ्वी नू बुराई बढ़ते कालो अदी बारे नू बाचका रई। लेमेक जे कि काइन्स जो है तंगनत्तिस रहचस, लेमेक जो है ए ओन्टे आलसिन पिटदस, और जैसे काइन्स नंजका रहचस अन्नेम लेमेक्स भी अपने पाप अमुन जो है काइन्स ती तुलना नन्दस। इस तरह से जो है दो जो कि पाप अबुन नाम एरा ओंगदत, पाप का नन्ना चलते जो है दो पाप अबुन नाम तुलना नन्दत, तो जो है कार्य करने के, जो कि काम नन्ना जो है, जो कि ओन्टे तरीका रई, अदिन जो है सच्चाई जो कि सिखरता रई। काइन्स जो है अपन पाप अबुन जो है आस मा जिकर नन्दस, लेकिन जो है लेमेक्स जो है अपने पाप अबुन आस स्वीकार ननर के जो है आस घबरारदस। और अपन पाप की जे ओन्टे डंडी भी कमदस, उत्पत्ति 4 गे 23 की 24 नू नाम एरा ओंगदत। काइन्स जो है धर्मेस ती दया एदआ गे बअदस, लेकिन लेमेक्स जो है धर्मेस ती कोई दया मल एदस। और लेमेक्स ती जो है धर्मेस आस बअदस का जो है लेमेक्स ने हानि ननो आर गे अन्ती 77 गुना बदला आर गे चितारओ एन्ने बअर की उत्पत्ति 4 की 24 नू नाम पढ़आ ओंगदत। बरा नाम और इबड़र की बारे नू, दोनों झर की बारे नू नाम जो है सिखरआ ओंगदत, जे कि काइन्स की जो है ओन्टे केला तंग आली रहचा, लेकिन लेमेक्स जो है ओन्टे आली ती कई आली जो है पत्नियाँ रहचर। इस तरह से जो है पहला आलासिन नाम ख़क्खदत। और इस तरह से जो है काइन्स ख़द्दर अन्ती अधिक से अधिक खराब मनते कानर, दुष्ट मनते कानर। लेकिन जो है आलर खातिर जो है उम्मीद जो है मा मुंजरी। और आदम्स जो है अपन पत्नी के पास और कादस और जो है और भी जो है ख़द्दर जनमरनर, इस तरह से नाम एरा ओंगदत। और जो है और ख़द्दर जनमरनर जो है, धर्मेस जो है धर्मेस जो है हाबिल्स की बदले नू, जे कि काइन्स पिटियस आस की बदले नू जे ख़द्दस चिच्चस अदिगंती इसकी नामे सेत उइतारई, सेत नामे चितारई, हिब्रू शब्द की इसित ती जो है बरचकी रई और इब्रानी शब्द के ती जो है एन कमओन एन्ने रूप नू जो है चिचका रई। उत्पत्ति 3 की 15 की वेजन सेत नामे जो है चिरई और जो है और हाबिल्स की स्थान नू जो है इसकी वंशा चितारई और जो ख़द्दसिन कमतारई इस तरह से जो है। और इस तरह से उत्पत्ति की किताब 6 अध्याय नू भी नाम बरदत, इस दुनिया नू नास नन्ना ती पहले जो कि धर्मेस की ख़द्दर और आलर की ख़द्दो की बीच नू जो है अबड़र विवाह की संबंध नन्नर और सेत की वंश ख़द्दर जो कि परमेश्वर की ख़द्दर की वर्णन नन्तारई और आलर की ख़द्दर जे कि धर्मेस की पेसकाबुन मा मेनर आर संगे साथ विवाह शादी नन्नर और ईद रई का जो है धर्मेस ती एकाते अबड़र गिच्छा मनते कानर। और इस तरह से जो है शुक्रवार उल्ता पाठ नू नाम एरदत अतिरिक्त अध्याय नू जो है बाइबल तिंगी का जो है हनोक सो धर्मेस संगे संगे एका लगियस उत्पत्ति 5 की 22 से 24 नू। और ई जो है नाम ईद का जो है धर्मेस संगे घनिष्ठ संबंध रहचा और जो है व्यक्तिगत तौर से ती जो है आस्ते मित्रत रहचा और हनोक्स जो है प्रतिदिन धर्मेस संगे एकालियस, हनोक्स प्रतिदिन जो है धर्मेस संगे संगति ननालियस और हनोक्स जो है धर्मेस संगे जो है आस एकते हुए मेरखरा जी केरस। आस एखना गे बारे बाइबल नू मा ख़क्खदत, आस उचित उचित जो है मेरखरा जी केरस। बरा नाम इन्नन्ता पाठ नू नाम सिखरओत का जो है नाम अपन पाप अबुन ना छिपाबअर की, धर्मेस देबअर की, अपन पाप अबुन तेंगर की, धर्मेस नमन जो है बछाबआ बेद्दस, धर्मेस जो है आलारिन बछाबआ बेद्दस, धर्मेस ओर्मारिन अख़दस, जहाँ कहीं भी नाम रअदत ओर्मारिन अख़दस, लेकिन धर्मेस नमन बछाबआ गे इन्ना बरचका बेद्दस। बरा नाम इन्ना धर्मेस हेद्दे बरअर की, धर्मेस गुसन नाम गोहरारते हुए धर्मेस ती नाम बिनती ननोत। मेरख़ा नू रओस सवंग उयो धर्मे बाबा होय, एम अउरुम होन निंग्है छमे बरदम, दरा निंग्है ती एम बिनती नन्दम। इन्नन्ता पाठ ती एमन निंग्है पवित्र आत्मा ती निंदआ ताकि एम निंग्है दे बरआ ओंगोम, ए पाप राजी ती प्रभु छुटकारा ख़क्खा गे निंगन उद्धारकर्ता रूप नू एम स्वीकार नन्ते हुए निंग्है संगे एका ओंगोम। इन्ना ओर्मर गे नीन आशीष चिआ, निंग्है नेम्हा बोल तसिन चिआ ताकि निंग्है संगे एका ओंगोम। महान बंगय, नेतहर इन्ना दुखे नू रअनर, आर ही दुखे नीन दूर नना। इन्ना एम अउरुम होन निंग्है ख़क्खन सपरते हुए, ए बिनती यीशुस की नामे ती एदा मेना दरा निंग्है मेरख़रा जी नू गरनर चिआ। आमीन। इन्ना धर्मेस ओर्मर गे आशीष चिदस नेकान। आमीन।